ज्यापु समाज यलं निर्माण यायेत्यंगु ज्यापु कल्याण भवनया शिलान्यास जूगु दु। यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं वडा ल्याः 11 सैथु गणेशय् बुधबार जूगु ज्याझ्वलय् ज्यापु कल्याण भवनया शिलान्यास यानादीगु खः। निवर्तमान अध्यक्ष जगतदाता परिवार संरक्षण समितिका संयोजक। थुगु भवन निर्माणया निंतिं सरकारी, गैर सरकारी संघ संस्था, व्यक्तिगत, संस्थागत ग्वाहालि याये फइगु नं सुचं बियाच्वना। शिलान्यास याःगु झ्वलय् यलया थीथी 40गू त्वाःया नायःपाखें किसलिं तयेगु ज्या जूगु खः। झीसं कामना नं यानाच्वना। अथे तुं झी ग्वाहालि कथं अग्निसाल त्वाःया त्वाःनायः बुद्धिलाल। ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जनया नायःसुइ जूगु ज्याझ्वलय् महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन, यलया प्रमुख जिल्ला अधिकारी घनश्याम उपाध्याय, प्राविधिक शिक्षा लिसें व्यावसायिक तालिम काउन्सिलया प्रमुख दीपक पौडेलं भिन्तुना देछानादीगु खः। छेँ दय्केत अःपु, छेँयात चाहिँ म्हालसाल यानाः बांलाक छगू चाहिँ एकदमै थ्याक्कसिनं चितिक च्वंगु छेँ, अन चाहिँ छगू चाहिँ मतलब झीगु ह्याप्पी होम धायेगु झीगु चलन दु। ह्याप्पी होम जुइमाः धाये थें यानाः तुं थ्व वृद्धाश्रम नं चले जुयाः तसकं बांलाक चले जुइमाः, ताकि व नं ह्याप्पी वृद्धाश्रम जुइमाः। आः अन क्षमता 110 बेडिङ क्यापासिटी दु। 110 बेडिङ क्यापासिटी, अन इनबिल्ट एरिया चाहिँ 23,500 स्क्वायर फिट दु। थुलि थ्व चाहिँ तसकं बांलाक, तसकं भव्य, मतलब व भवन स्वयेबलय् ला उखुन्हु चाहिँ सम्माननीय प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां ग्वःकः म्ये वां, ग्वःकः म्ये वां का। बाफ रे बाफ, गुपाय्‌खं छेँ, गुपाय्‌खं गुलि तक बांलाक दय्‌कातःगु धकाः साध्यै खुसी का वय्‌कः, मखु ला। तर आः व दिनय् झीसं उद्घाटन याना, तर झीसं आः तक चाहिँ चले याये मफुनि। अय्‌जुयाः थ्व वृद्धाश्रम चाहिँ याकनं हे चले याये माल। छिकपिन्सं छगू चाहिँ प्लान दय्‌काः अकय्‌गु अपरेसन एक्सपेन्सेस खः, खर्च गुलि जुइगु खः, थुकियागु छगू चाहिँ एकदमै सब्स्ट्यान्सिएट याये फइगु, वइत चाहिँ प्रमाणीकरण याये फइगु किसिमं चाहिँ छगू खर्च बर्च हिसाब दय्‌काः यल महानगरपालिकाय् याकनं हे छगू निवेदन तये हइदिसँ धकाः चाहिँ जिं चाहिँ विशेष रूपमा अनुरोध। सामाजिक सुरक्षाका कार्यमा, रोजगारी सिर्जना गर्ने कार्यमा योगदान दिने गरी जुन यो आफ्नो अमूल्य जग्गा दान गर्नुभएको आमाको शालिग हाम्रो अगाडि छ, उहाँप्रति हार्दिक सम्मान प्रकट गर्दछु। र यस कार्यमा सहयोगीको भूमिका खेल्ने र नेतृत्वदायी भूमिका खेलेर आफ्ना अरू क्रियाकलापहरू जस्तै गरी सामाजिक क्रियाकलापमा अघि बढिरहेको ज्यापु समाजको यो जुन थप प्रयास छ, यस प्रयासकोले पनि छिटै सार्थकता पाओस् र सफलता प्राप्त गरोस् भन्ने चाहिँ शुभकामना व्यक्त गर्दछु। अहिले भने सिटिइभिटीको जुन चाहिँ मूल हाम्रो नारा छ अथवा हाम्रो मन्त्र छ, सिपयुक्त जनता समृद्ध नेपाल भनेको सिपको माध्यमबाट नै हामीले देशको उन्नति गर्न सक्छौँ, देशको चाहिँ प्रगति गर्न सक्छौँ, आर्थिक रूपमा देशलाई चाहिँ समृद्ध बनाउन सक्छौँ भन्ने जुन हामीले विश्वास लिएका छौँ, त्यही विश्वासका साथ यहाँहरू समेत चाहिँ अगाडि बढेको पाउँदा मलाई असाध्यै खुसी लागेको छ। ज्याझ्वलय् ज्यापु समाज यलया वरिष्ठ न्वकू सन्तमान महर्जनं दय्केत्यंगु ज्यापु कल्याण भवनया बारे जानकारी बियादीगु खः। झीसं झन्डै झन्डै 13 करोड ल्याखं झीसं उके झीसं सकसिया हःपाः तिबः ग्वाहालि कयाः झीसं विशाल झीसं 8 हेक्टर स्केल भुखाय् ब्वःसां तक नं छुं हे मजुइ किसिमं उलि आधुनिक तका लिफ्ट सिस्टम तयाः झीसं अत्याधुनिक झीसं वृद्धाश्रम नं दय्के धुन दु। आः वयाः ज्यापु समाजं व वृद्धाश्रम सञ्चालन निंतिं झीसं सल्लाह यानाच्वनागु दु। आशा दु, झी नेपाल सरकारया नीति नियमय् नं छुं महानगरपालिका दुने अन वृद्धाश्रम नं दयेमाः धइगु व नीति नियम दुगु कारणं यानाः थ्व छगू न्ह्याकेगु कर्तव्य झी महानगरपालिका नं खः। 4 करोड तका ति लागतय् अन्तर्राष्ट्रिय स्तरय् भवन दय्केत्यनागु धकाः ज्यापु समाजं धाःगु दु। 12 आना क्षेत्रफलय् दय्केत्यंगु भवनया लागि यल महानगरपालिकां 60 लख तकाया ग्वाहालि याःगु दुसा जग्गा मदुम्ह चिरिमय महर्जनं दान बियादीगु खः। शिलान्यास ज्याझ्वलय् जग्गाया दाता चिरिमय महर्जनया झ्वाताय् स्वांमाः क्वखाय्केगु ज्या नं जूगु खः।